बरसात के दिन शुरू हो गए हे, सब मन ह बरसात के स्टेटस लगाए बर गाना खोजत हेबे, अउ मैं ह हमर घर के छानी बर खपरा लहुटैया खोजत हेबो। बेंदरा मन ह छानी में आके ऐसे बैठही, जैसे हमन बफर सिस्टम में खाना चुकाए बाद कुर्सी में आके बैठथन। सब बेंदरा मन अपन अपन खाए पिए के ला हे, अउ दौड़त छानी में भटभिट भटभिट। इति मोर बबा के दिल करत हे धक धिक धक धिक। खपरा मन ला फूटत देखत मैं कहूँ, बेंदरा हो, तुमन ला बैठना छे, त मियार में बैठो, सुग्घर लिपाए चौरा में बैठो, कुकुर मन से मैं निपट लूँ। छानी में बैठो त तुम्हारा कुला नहीं जरे का? बगला महू कैसन आदमी हो, जरत होही तभे तुम्हार कुला लाल हे। ओती खपरा घलो लाल, एती तुम्हार कुला घलो लाल। ऐसे बेंदरा देख के मैं चिल्लाऊँ, ए बेंदरा, सेम पिंच। बेंदरा मोर ऊपर भड़क गे, अउ मोला खिस ले कर दिस। महू चिढ़ाऊँ बेंदरा ला, खिस बेंदरा खिस, हल्दी मिर्चल पीस, हल्दी सिरा आगे, बेंदरा रिसा आगे। बचपन के वो वाक्य ला जिंदगी में पहली बार सही जगह और सही टाइम में यूज करेंव। मैं एक चीज देखे हूँ कि खपरा लहुटवाए से एक दो महीना पहली गांव में एको ठन बेंदरा नहीं दिखे। फिर जैसे ही खपरा लहुटवाबे, ओकर बिहान दिन ले छानी में बेंदरा कूदे के शुरू हो जाथे। मोला लगथे ना, खपरा लहुटैया अउ बेंदरा मन में पार्टनरशिप रहत होही। खपरा लहुटैया मन ह घर जात होही अउ सीधा बेंदरा मन ला फोन करत होही, हाँ, हेलो, बेंदरा हो।